प्रतिनिधि सभा नवनिर्वाचित सांसद तेस विवाद सपट कागुदु थकालीमा दुजर राप्रपया सांसद पशुपति शमशेर जबरा नवनिर्वाचित सांसद तेत सपट काका दिएको ख प्रतिनिधि सभा निसव न्हे न्याम दुज त दुथ्या तर विवाद जुगु शपथ ग्रहण समारोहले पेम सांसद तथासा मठ्यङ्गु ख सांसदीय रूपे जाखन ह्याकिन शपथ कामागु कानुनी व्यवस्था संविधान दु संसदीय चेगुम सांसद सहित नेपाली कांग्रेस दक्ले तरहंगु दल जुगुदु अठे नेचाम सांसद सहित नेकपा एमाले निगुगु तरहंगु दल जुगुदुसा नेकपा माओवादी केन्द्र स्विनिम सांसद सहित शोकगु थासे लागुदु अठे राष्ट्रिय स्वतन्त्र पार्टी पाखे निम राष्ट्र प्रजातन्त्र पार्टी पाखे झिनपेम नेकपा एकीकृत समाजवादी पाखे झिम जसपा पाखे झिन्निम जनमत पार्टी या खुम नागरिक उन्मुक्ति पार्टी पाखे सोम लोसपा या पेम स्वतन्त्र न्याम राष्ट्रिय जनमोर्चा पाखे छम नेम किपा पाखे छम सांसद तदी प्रतिनिधि सभाको विवाद जुगु शपथ ग्रहण समारोहले ठिठी झिन्यागु भाषा नियाम सांसद तेस शपथ कागु खसा मेपिन्सा खस नेपाली भाषा शपथ कागु ख कायम राखी अठे समारोह स ठिठी जात जातीय सांसद तेस थगु मसिका पिबेगु कथा सांस्कृतिक दिशा ओ सपना वगु ख इमानदारीको साथ गर्नेछु शपथका लागि माननीय ज्येष्ठ सदस्यज्यूप्रति हार्दिक धन्यवाद र सम्पूर्ण माननीय सदस्यज्यूहरूलाई पुनः बधाई व्यक्त गर्दछु।